रहिस हे त गुरु आश्रम भेजना हे। काबर? गुरु कर शिक्षा पूर्ण करही तब तो राजकाज चलही। पहिली के आश्रम ह बड़ विचित्र हे। हाँ, एक घांव भर्ती कर दे त फाइनल एमए बीए होय बिना नइ आय। हाँ, आजकल के ये थोरे 9 बजे जाबे अउ 12 बजे फेर आ जाबे। आजकल तो लइका मन ब्लैकमेल करे के शुरू कर दे। स्कूल बस्ता धरही ते, "दे न वो पैसा।" "तोर ददा खेत गे हे बेटा, अभी नइ हे रे।" "दे ना," कथे, "ले 12 बजे आही त ना आ जाबे," कही। वो नी भुलाय वो लइका हा। कतका जुवार की छुट्टी होय कहिके वो मरत हे। अब घंटी परही ते फेर आ जाही घर। "दे ना, कइसे आ गे रे?" कथे, "पैसा दूं कबे, देबे दे।" "नी आहे बेटा, तोर ददा खेत गे रे।" "फेर रहन दे उधर बस्ता ल," कथे। बस्ता ल छोड़ के आए तब जबरदस्ती तोला देना पड़ही, ये लइका हो गे आजकल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पहिली गुरु आश्रम में भर्ती कर दे, तब फुरसत ददा, वो आय नहीं, गुरु का आज्ञा पूरा होय, पूरा पढ़े लिखे तब आय। रानी ल कहे लग गे, बड़े रानी ला, पहिली रानी 7 बरस के होगे पुत्र ह, गुरु आश्रम में भर्ती करे लाग, है नी? अब तब तो शिक्षा अध्ययन करही, तब तो मोर राजकाज ला संभालही। रानी रात भर नी रोइस सुमति, रात भर नी सुते हे। सुदर्शन ला देख के आंसू बहाय लग गे, बेटा, तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। रोए लगे, होत बिहनिया राजा रथ निकाले लग गे ददा। दोनों राजकुमार युद्धजीत अउ सुदर्शन ल गुरु आश्रम लेगे बर तैयार करवात हे रानी। सीखे पढ़े घोड़ा चले लग गे पड़ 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 पड़। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाने लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाने लागे रामा। पड़ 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 घोड़ा दौड़ात हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु आश्रम चले लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु जी बैठे हे, माला जाप करके अइसने, ये दे, राम राम जपे के माला हे। है नी, आँखी मुंदे हे, राम राम जपत हे गुरु जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जइसे गुरु जी कर गिन प्रणाम करे लगे, प्रणाम गुरु जी। कथे, "आओ, आओ राजन आओ, कइसे आगमन हो हे?" कहे लग गे, "महाराज, ओ, मोर पुत्र मन सज्ञान हो गे शिक्षा में, है नी? शिक्षा ग्रहण करे के लइक उम्र हो गे हे, तब आपके आश्रम में लाना तो भर्ती करे बर।" कथे, "आओ, आओ।" प्रणाम करिन, अउ प्रणाम करिन त सुदर्शन ला कहे लग गे कि आज ले ते मोर, हाँ, शिष्य बन गे बेटा, है नी, तोर कुल गुरु में। राजा कहे लग गे, "बेटा, देख, गुरु का अवहेलना मत करबे, नी त हमर रघुवंशी आ, प्राण जाय फेर बचन न जाय। भले एके झन बेटा अस, लेकिन तोला मौत के सजा दे दूं मैं।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु का आज्ञा पूरा करना हे, गुरु का अवहेलना नहीं करना हे। कथे, "हव पिताजी," किहिस सुदर्शन। गुरु जी छोड़ दिस, हाँ, आश्रम में, अउ राजा चले लग गे अपन राजमहल। गुरु जी संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे। कोन ला? सुदर्शन अउ युद्धजीत ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। है नी? गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु आश्रम में समय बितात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे लइका मन बाढ़त रहय। हाँ, त गुरु के शिक्षा बरोबर हे, हर शिष्य बर बरोबर रथे। ये दे गरीब घर के लइका, ये दे बड़े घर के, त ये दे ज्यादा पढ़ाओ, एला कम पढ़ाओ, ऐसे बात नहीं। गुरु कोन ला कथे? गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर दिस, ओकरे नाम गुरु। अउ जाही का एको झन करके। आही? हे? अब जब नी आही, जमानत लेथे ते फंसथे। हाँ, आही नहीं, आही का? ठीक है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गुरु हा कन्हो ला तिरस्कार नहीं करे दाई ददा। गु मतलब अंधकार और रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, तेकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए बात गुरुजी, है नी? पढ़ाय लगे संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, तब वो तो पहिली बिगड़ गे हे, ओकर माता के संस्कार, छोटे लइका हे, युद्धजीत, सुदर्शन जो भी देथे तेला ग्रहण करत हे, दोनों में फरक देखिस गुरुजी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओला पहचान जथे, हाँ भाई, महात्मा हे, गुरु हे, ते नी पढ़ात हे, तेला नी जानी। चरवाहा कतेक गइया हरही तेला नी जानी, त तो वो टेम्पी बांधथे, नी खड़पड़ी ला रोक देथे। अच्छा, वो चरात रबे, दोकही भागथे कही। खड़पड़ी बांध देथे, भागही त खड़पड़ी बाजही, तब छेंकही ओला। तइसने गुरुजी मन घलोक शासन करथे, है नी? समझ के गुरुजी हे, इसने तीन झन चेला रहय गा, एक झन गुरु के, एक झन के नाम ज्ञानचंद, एक झन के नाम होशियार चंद, अउ एक झन ला मूरख कहा। तीनों झन ला बरोबर शिक्षा देथे गुरुजी हा। अब ज्ञानचंद ला पूछिस, "ज्ञानचंद, श्लोक बता।" है नी, "कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि।" हाँ, शाबाश बेटा, बैठ जा। होशियार चंद ला पूछिस, "ते बता।" "त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव।" शाबाश बेटा, बैठ जा। अब वो ओला उठाइस, "उठ, ते बता।" "करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी," किहिस ओ हा। तीनों झन चेला लेके पढ़ात हे ना, लेकिन वो तीसरा नंबर के चेला हाथ जोड़ के खड़े हो गे। "ते जतका पढ़ात हस, ते मोर खोपड़ीच में नहीं घुसे। करिया अक्षर भैंस बरोबर।" गुरुजी कहे लग गे, "हत तोरे मूरख," किहिस ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये तीनों शिष्य में एक बरोबर पढ़ात हों, अब ये दोनों झन कइसे बने पढ़त हे? अब ते कइसे तोर समझ में नहीं आय? कथे, "करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी, ते जतका पढ़ात हस ते मोर समझेच नहीं आय, मैं का कर डारों," कहिके रोय गा रस रस, है नी? अउ सेवा में नंबर 1 रहय वो। इमन पढ़ाई में नंबर 1 हे, ते मन वो सेवा में नंबर 1, है नी? इमन पाठ दायल रहय, काम बूता नहीं करे, हमन पढ़ंता अन कही। अउ जे पढ़े नहीं जाने ते नंबर 1 रहय सेवा में, आश्रम के काम काज करना, मंदिर देवाला पूजा पाठ करना, गुरु ल भोजन कराना, नहाना, सेवा करना, सब चीज में नंबर 1 वो। गुरुजी सोचे लगे, "हे भगवान, पढ़ाई में पेपर वाला परीक्षा लूहूं ते ये मन पहला आ जाही, है नी? कइसे करों?" कथे, "मानसिक परीक्षा लूहूं," किहिस। अउ तीनों चेला ल बलाइस एक दिन। "अरे चेला हो," कथे, "काय गुरुजी?" "मैं तीर्थ यात्रा करे ल जात हों बेटा, काली सुबह आ जाहूं। अउ दिन भर कोनो अतिथि आही तेकर सेवा करहू, अउ भगवान के मंदिर के राग भोग सब लगहू।" कथे, "हव गुरुजी," किहिस गा। अउ धरिस कमंडल, माला, खड़ऊ पहिरिस, गुरुजी निकल गे। परीक्षा ले बर जात हे ना गुरुजी। अब ये दोनों झन ज्ञानचंद, होशियारचंद ल मौका मिल गे, हमन तो पढ़ंता अन, ये गदहा ह काला जानही, कहीं नहीं जाने ते। अब ये मन बइठ गे गा, "अरे मूरख," अइसे कहाय। गुरुजी मूरख कहाथे, कहाथे, तोर संगवारी तेला ते थोरे मूरख कबे रे भाई। "अरे मूरख," हाँ, "कइसे कथो यार?" कथे, "त गुरुजी कइसे कथे तोला? कहीं ल त नहीं जानत गदहा।" "मूरख," अइसे किहिस गा। "चल चाय लान।" "त आन दिन तो उहाँ जाके पीथों, गुरुजी बर कइसे लानथस? चल लान, हमन मन बर।" देख, गुरुजी के तुलना में बइठ गे ना हमन। अउ चाय ल मंगवाइस, चाय ल पीन गा। उहाँ ले ला ले। "त आन दारी तुमन अपन जूठा ल तुमन धोथो यार।" कथे, "गुरुजी कर कइसे धोथस? चल धो।" फेर लगिस जूठा ल धोए। "भात रांध।" "त आन दारी भात रांधे बर तहूं मन जाव जी।" कथे, "गुरुजी बर कइसे रांधथस? चल रांध।" एला तना नना करत हे, ओला गुरुजी सब ला देखत हे गुरुजी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भोजन मंगवाइन, जूठा ल धोवाइन, उहाँ ले जठना जठवाइन, अउ उहाँ ले अपन मन सुतिस तहन, "कहीं ल त नहीं जानस, चल लगा।" का करे, विवश होके अपन सहपाठी हे, अपन भाई बरोबर तेकर गोड़ हाथ लगड़ाइन गा ओमन गा, है नी? रात बीतिस तब गुरुजी कथे, "अब जाना चाहिए," कहिके बजार चल दिस ओ। अउ बजार गिस, अउ बड़े जान कलमी आमा लिस, कलमी आमा। आमा वो कहीं नी सुने हन दई, आमा काला कथे कइसे? हाँ, कहा, कलमी आमा ले डारिस बजार। अउ कलमी आमा लिस, आमा वाला ल कथे, "गोही के जात ले एक दहा ले चान अइसे। गोही के जात ले चान दे," किहिस गा। "खाबे महाराज?" कथे, "मैं खांव चाहे कहीं खांव, काट ना।" अउ अइसे काटिस गा, काटिस अउ दोनों चानी ल धर लिस अउ आश्रम में रहिस। अउ जइसे तीर में आइस तब वो गोही वाला ल जेब में धरे हे, थैली में। अउ वो अइसे चना रहय गुदा, फोकला ते फोकला ल माड़ी मढ़ाइस हो गुरुजी। अउ गुदा चना रहय ते ऊपर डहा। अउ अतका बड़ फरिया ल चिरिस अउ माड़ी में बांधिस गा ओला। अउ जइसे कसिस त वो रसा ह नी बोहाइस हो। अब पट्टी म कस देबे त रसा ह आमा के बोहाबे करही का? अब आमा के रस बोहाही त मीठ मीठ में माछी झूमी, ढनन ढनन माछी झूमे लगे मीठ में। अब माछी झूमी तहन गुरुजी बइठ गे उंकर आश्रम करा। ये ज्ञानचंद, ये होशियारचंद, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, चाटो बेटा चाटो रे, अबड़ा जनावथे। अइसे किहिस गा। गुरुजी रोए के शुरू कर दिस। अउ आमा के फोकला ल बांधे हे अउ रस निकले हे, तेमे माछी झूमत हे अउ घाव बरोबर दिखिस हो, पीप बोहा हे के सही। आमा के रस नी, माछी झूमत ढनन ढनन। दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे। दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावथे। अउ ज्ञानचंद होशियारचंद दौड़त आइस, ये तो गुरुजी तइसे लागथे यार। का होगे गुरुजी? कथे, का बतावं बेटा, नांगा साधु मन कर गे रहेंव रे, अंगेठा माड़ गे में। त मलहम अलहम नी लगाते गुरुजी? कथे, मलहम में नी माढ़े, वो साधु मन के, त कइसे माढ़ही? एको झन चेला मन ह तोर घाव ला चाट दिही त बने हो जाही कहिके हे बेटा। चाटो बेटा चाटो रे, अबड़ा जनावथे। दौड़ो बेटा दौड़ो, रोए गा गुरुजी ह। अउ सही में वो पाकू असन दिखत रहय, माछी झूमत रहय, आमा के रसा। दौड़ो बेटा दौड़ो रे, चाटो बेटा चाटो रे, कहे गा। ओमन देखिन, ढनन ढनन माछी झूमत। गुरुजी हे त ओकर घाव गोदा ल थोरे चाटबो यार, अइसे किहिन ओमन। गुरुजी हे त ओकर घाव गोदा ल थोरे चाटबो, कहिके उहाँ घुच दिन ओमन। नी चाटिन ददा, वो चाटे, वो मूरख कहीं नी जाने ते। अउ रेंग दिन एमन, चाटो बेटा चाटो रे, हमन नी चाटन घाव गोदा ल, गुरुजी हे त घाव गोदा ल थोरे चाटबो, अइसे कहिके चल दिन। उहाँ ल ज्ञानचंद, होशियारचंद ल देख डारिस, एक झन अउ बांचे हे, कोन जनी फेल होही धुन पास होही ते। ओ मूरख ल बोले, ये मूरख, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, चाटो बेटा चाटो रे, अबड़ा। गुरुजी रोवत रहय गा, मूरख लकड़ी फोरे बर टंगली उठाय रहय, ओ टंगली फेंक दिस अउ दौड़त आइस। ये तो गुरुजी तइसे लागथे। अइस, का होगे गुरुजी, आप गे हो त बने गे रहे हो काली, का बतावं बेटा, साधु मन, नांगा साधु मन के धुनी लगे रहिस ते अंगेठा हे में माड़ गे रे, फोड़ा पड़ गे, हाँ, पीप भर गे, त मलहम अलहम नी लगाते गुरुजी, उसन में नी माढ़े हे, कहे बेटा, ये धुनी में जले हे, मलहम अलहम काम नी करे, हे नी? उधारी कहाँ के मेडिकल सेडिकल हो, हे नी? तब एको झन तोर चेला मन एला चाट दिही त उद्दे बने हो जाही कहिके हे बेटा। ये में अब्बड़ पिरात हे रे। चाटो बेटा चाटो रे, अबड़ा जनावथे। दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे। रो डारिस मूरख ह गा। गुरुजी, ते जतका मोला पढ़ाथस ते करिया अक्षर भैंस बरोबर। ये मोर खोपड़ीच में नी घुसे, मोला सेवाच करके तोर तरना हे। अगर मोर चाटे से तोर दुख दूर हो जाही ना, हाँ, त दे गुरुजी, मैं चाटहूँ किहिस गा। अइसे लमाइस गुरुजी, चाटो बेटा चाटो रे, वो सपटे रहय तेमन कथे, गुरुजी तो कर चाटन दे, कहीं ल त नी जाने दो कहा। हे नी? अउ अइसे लमाइस गा त कइसनो ते चटइया हो जी, उहाँ ढनन ढनन माछी झूमत हे, पाकू असन निकले हे, तेला कइसनो चाटहूँ कबे तब देखत देखत नी चाटस। कइसे? आँखी ल मूंद दिस मूरख ह। करिस गा। से हे, अउ टीप जीभ में अइसे करिस, टीप जीभ में करिस त तो सवाद ल पागे, पट ले आँखी खुल गे ओकर। बाबा, ये तो दूसरा लागत हे कहीं। वो त आमा के रस हे, पाकू थोरे, पाकू होतिस ते बस आतिस, पीप होतिस ते। वो त आमा के रस हे। टीप जीभ में चाटिस हे, बट ले आँखी ल उघारिस, गुरुजी डहर पट्टी ल खसकात गिस, खस ले गिरिस गा, खस ले आमा चानी गिरिस, धर बेटा, या, ये तो खजानी गुरुजी कथे। ओ कहत रहय तेमन दौड़ी, हाँ, दूहूँ, सबो ल खा रे, जूठा कर दे किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोर चेला म तिही पहला नंबर आगे बेटा, कतको पोथी पढ़, अउ गुरु के प्रति तोर श्रद्धा नहीं हे, ओकर प्रति दया नहीं हे, हाँ, त वो पोथी पढ़बे तहू बेकार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त जेकर से हमन ला ज्ञान लेना हे, ओकर प्रति आदर रखो, हे नी? माता पिता से, हे नी, ओकर सम्मान कर, अपन ले बड़े के सम्मान कर, तब तो तोला ज्ञान मिलही। अउ कतको ज्ञानी हो जाओ, काकरो सम्मान नहीं करत हे ना, तब वो ज्ञान बेकार हो जाथे, समझ जाओ। हाँ, ये सब बात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु बिना भवनिधि तरे न कोई, गुरु बिना भवनिधि तरे न कोई। जोगी बिरंची शंकर सम होई, जोगी बिरंची शंकर सम होई। गुरु बिना भवनिधि तरे न कोई। गुरु बिना भवनिधि तरे न कोई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु प्रति सद्भाव रखो, सुदर्शन सद्भाव रखे हे। ज्ञान, संगीत कला, शास्त्र कला, शस्त्र कला, सब में निपुण करे लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटा मन सज्ञान हो गे, शिक्षा पूर्ण होइस ना, तब कहे लग गे, बेटा हो, ले जाओ, अब राजकाज में समय बिताहू। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजकाज में समय बिता, जाओ, पिता के सेवा करो। तब तो दोनों राजकुमार पढ़ लिख के आश्रम से, हाँ, राजमहल पहुंचे लग गे। रानी मन ओतका दिन में देखिस ते गल पोटार के रोए लग गे, बेटा, अब्बड़ दिन में देख, अब तो आगेन माँ, तुंहर सेवा करबो। दोनों भाई समय बितात हे अयोध्या में। एक दिन के बाद ध्रुव संधि राजा कहे लग गे, मंत्री जी, मोला शिकार में जाना हे, आखेट में जाना हे, हे नी? राजा मन के शौक हे शिकार करना, हे नी? अउ भठेला चिटरा ल नी मारे ओमन भाई, चुकवा रे, चुकवा कहे नी। ओ कमार भुंजिया काम हे, नान नान ला टिपत रथे ते मार, हे नी? भगवान, हाँ। सब जीव बनाए हे, ई तो सब दुख के कारण हे। राजा मन के बड़ा विचित्र शौक रहिस, हे नी? दशरथ शिकार करे ल गिस, श्रवण ल बाण मार दिस। अइसे अपराध होगे नी, कोनो जीव ल त मार दे। अब वो श्रवण ल मारिस तब श्राप मिलिस कहत हन, अब दूसरा जीव ल मारत रहिस होही त नी मिलत रहिस होही। भाई, ओकरो त परिवार हे का? त इही सब राजा मन के, हाँ, शौक मन ह सब, हाँ, संकट देत गिस। कखनो जीव ला बिना अपराध ते मारबे त ओकर सजा भोगबेच का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दशरथ ला श्राप मिल गे, हे नी? राम के बनवास हो गे, भगवान असन घलो ओला नी टार सके। ए बतात देख, करनी करे हे तेकर फल ल भोगे लागही का। भगवान हे त भगवान ल बनवास होइस, दशरथ मर गे, वो तो मर के बना डारिस। 14 बरस ले कोन भोगिस, ओ जे ओकर टूरा? मानथस त भगवान घलोक जनम लिही नी, त दई ददा करम करे तेकर फल ल भोगे लागथे। ये पाप बतात। हाँ, त करम ल बना के रखो, हमन अइसे करम मत करन जे हमर बेटा मन ल भोगे लाग। जहिजात के बांटा ल लेथस त ओकर पाप के बांटा ल नी भोगबे। एक एक ठन खोली, एक एक ठन खपरा ल बांटत हस ते। दू बांटा होना चाहिए जी, हमन दू झन बेटा हन ओकर। आजकल तो बेटी मन घलोक लेत हे, तहू मन भोगहू। दई ददा मन के ओकर जहिजात के बांटा लेत हस, त ओकर पाप अउ पुण्य ल लेबे त तो अच्छा करम करे रही त पुण्य पाबे, अउ बुरा करम करे रही त ओकर पाप ल घलोक छूटबे ते। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए बात अंधी अंधा मन श्राप दे दिन, कोन ल? श्रवण कुमार। तब अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार, धोखा से मारे रे ओला दशरथ ह बाण। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार, धोखा से मारे रे ओला दशरथ ह बाण। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। एक जाके प्राण ला गंवाए। एक तो माता के खातिर बर बेटा जाके ते प्राण ला गंवाए। कहाँ खोजों लाला प्राण अधार, कहाँ खोजों हीरा रे मोर सरवन कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। हो अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। अंधी अंधा रोए दिन रात बेटा सरवन कुमार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, श्रवण मर गे, श्राप मिल गे दशरथ ला। ये दे, कर्म बिगड़ जथे नहीं, तहन उही करा अनहित होए शुरू हो जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा घलोक शिकार करे बर जात हे, ध्रुसंधि राजा। मंत्री जी, सीखे पढ़े घोड़ा तैयार कर, त सैनिक सब हम अकेला जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे। हाँ, शिकार करे बर, आखेट ले करे बर, कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरिस, सीखे पढ़े घोड़ा, ची हो हो हो, फर फर करत घोड़ा। शिकारी घोड़ा, वो रद्दा ल नी भुलाय पशु पक्षी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? एक घांव जे रद्दा म चल दिस, उही रद्दा म वापस आ जाय। त तो जंगल में गाय चराय ल जाथे ते मन सांझ के सांझ आ जाथे। हम पूछेन एक दिन, हाँ, राउत मन ला, एक दिन हमी मन फुटू हेरे बर चल देन लालच में, भुला गेन जंगल में गए, 2 किलोमीटर निकल गेन दूसरा गांव डहर। पूछेंव एक दिन में, कइसे भइया, हमन तो एक दिन गेन जंगल में भुला गेन, वो तो पानी गिरही गड़प ले बदली करथे तो, वो तो पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण कहीं पता नहीं लगे, वो तो एक के सही दिखथे सबो डहर। अउ तुमन कइसे रोज जंगल में गाय चराथो अउ कइसे सांझ के सांझ आ जाथो? वो राउत किहिस मोला, कोनो ल झन बताबे महाराज, तोला बतात हों। कइसे? हमू मन भुला जाथन, अइसे किहिस ओ। त कइसे आ जाथो? कथे पिलारी गाय के पीछू ल नी छोड़न किहिन ओ मन। राउत छोकरा मन पिलारी गाय के पीछू ल नी छोड़न। अब पीला ल छोड़ के आए हो, अउ कइसनो करके वो धरसा म सांझ ले निकाल देथे। एकरे सेती जेती पिलारी गाय जही, ओ डहर बरदी ल खेलथन, कहाँ जाबे रे कही, वो कहाँ नी जाय, ते ओकरे संग जा। सही नी? अउ पिलारी गाय धरसा म निकालथे रोड में, तहन फेर आ जाथन, नी त हमू मन भुला जतेन किहिस ओ। ये बात हे, त पशु पक्षी मन एक घांव जे रस्ता म जही ना, वो रद्दा म नी भुलाय। अब चिरईच मन ला देख लेन भाई, ये जंगल, वह जंगल जही, वह दल्ली के ओ पार चरे ल चल दिही, त रोड बने चिरई मन बर? अतका दूर हे, चिखली जंगल हे कहिके। ऊपर में कथों गा, हमन डामर रोड हे, तिहां पूछत पूछत आए हन। ओ दल्ली म आ गेन, कते करे यार चिखली, यहाँ जाना, उससे ऐसे लेफ्ट ले ले। अइसे कहा, तो वो डामर रोड में लिखा हे चिखली, है नी, दल्ली आबे, उहाँ चिखली आबे, तब ले हमन ला पूछे लागथे, अउ चिरई चिरगुन बर किलोमीटर लगे हे का कथे? नी लगे। तब ले अपन सांझ ले साजा रुख के खोर्रा हे नी, ओमे आ जाय। अब जंगल में कतको साजा रुख, दूसरा साजा म नी झपा जातिस। लेकिन हमन ले जादा विवेकवान हे, उहाँ रोड बने नहीं हे, न कहीं नी बने हे, तब ले वो चिरई ह कई जगह कन्हो दिशा म जाके वो चर के सांझ के अपन खोंधरा में आ जाथे। त हमीच मन ला दिमाग दे हे कथा, हमन ले जादा दूसरा जीव दिमाग दे हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े भाग मानुष तन पावा, काबर? ये दतकीच बा, ये तो भजन कीर्तन करथन, इसने नी कर सके ओमन। ता गरु गाय मन बइठारथे दुर्गा, कइसे? धुन छेरी बोकरा मन गणेश बइठारे रिहिस। सोच ना रे भाई, चिरई मन इसने होथे का? यज्ञ हवन करथे, कथा वथा, हुमन उमन। चलो यार, हुमन करवा देथन, अब्बड़ कोरोना आहे कही। केवल मइनसेच मन धर्म काम करथन, एकरे सेती बड़े भाग मानुष तन। अउ अब विवेक कबे ना, त हमन ले जादा विवेक हे जी उंकर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? सांप के दू ठन जीभ, दू ठन। सांप के, वो कहीं गिरही नहीं, तेला चांट के सकेल देथे वो। सांप के दू ठन जीभ। हमर मन के दू ठन नी बनाइस कथों। वो एके ठन हे त खवई के मारे चांटे सही करत हा। कइसे? अभी पितर में कतका खइन होही गा? का बरा, का सोहारी। वो तो 10 घर पितर मानत हे, 10 घर खा देथे आदमी। मैं नीच खांव बहिनी, मईलोगन मन अउ जा, हमर गांव के मन भाई, तुमन ल नी कहंव दाई हो। हाँ, तुमन गुर्री गुर्री झन देखो। अच्छा न बहिनी, पितर आया, मैं अभी उंकर घर ले आए हंव रे, हाथ कांचा हे पोंछे। चल एक कनी बइठ जाबे कहीं, मैं नहीं बहिनी पानी भर ले पीहूं कहीं। अब यह झोंका था। छोकरा मन नी सका, हमर ले जादा भोजन हे। नारी भोजन दोई गुना। तुमन ला नी कहां, वो हम तेल झन दे। हे नी, हमर गांव मन ला कहा, इहां त हम पहिली आए हन, का जाने। वो 10 जगह खा दिया, अम्मट साग होगे नी। इड़हर साग हो, तऊ गटागट। तागा, ओमन विशेष पसंद हे माता मन के, वो डुबकी बरा, का बफोरी कथे का? अउ इड़हर, अतका होगे नी, त फेर अउ दूसरा साग ले, एला लेग जा बहिनी, ए दे म जम जाही। वो दार वार तक नी लागे। तागा सर्राटा मारही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब 10 जगह नहीं, 10 जगह खा दीजिए, अउ पचोई दार। निस निस ले होगे बहिनी कही, वो घर के जात ले, अउ बलहिनी तऊ चल दियो दूसरा घर। ता नारी भोजन दोई गुना, लाज चतुर्गुण जान, अउ साहस हे छह गुना, आठ गुण काम प्रमाण। हमन ले डबल भोजन पाथे माता मन, हैं? पहिली रांधही, लोग लइका ल दिही, बांच गे, स्कूल जाए के जुवान बांच गे नी, तेला अउ अब फेंकबो थोरे, मेहनत के बहिनी कही। होगे ओकर नाश्ता। लइका मन ल दीस तहन, उहां ले सब ल, हाँ, पुरसी बांटी नहीं खोरी तहन अपन खाही। उहां ले मांजे देव जुवान, सूत के उठी, मांजबो धोबो कही, अतका मत कहे, तेले चूल्हाच कर धड़क देथे। अउ धड़क के कोनो भरे हे, ओतकी जुवान कोनो आगे, "ए फलानी," कि जानदार हो जाथे। अउ भाई, एमे डारे हे, ते काला गोठियाही? अउ गोठियाही सारी तो सीधा फोहारा फेंक दी। किहिस नी जाने रहा। ये मुंह वजन करिस, मतलब समझ जजी वो खात हे कही। ता टिबल होगे नी? किसे? हमन ले जादा भोजन पाथे माता मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माटी हे रे संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। माटी हे रे संगी माटी, काया तोर माटी हे ना। ददा अउ भाई बहिनी। दाई ददा अउ भाई बहिनी। दाई ददा अउ भाई बहिनी। दाई ददा अउ भाई बहिनी। जियत भर के साथी हे रे, माटी हे रे, संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। माटी हे रे संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। माटी हे रे संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। माटी हे रे संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा शिकार करे ल गे हे, बागा ल मुंह दबाए, धनुष बाण ताने हे, दौड़े लगे गा कस्तूरी मृग के पीछे। हर हिरण के पेट में कस्तूरी नहीं रहय, ना हर गौ माता के पेट में गोलोचन नहीं रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन बताथे, पुराना पुराना सियान मन सब अनुभव करे हे ते मन, कोनो गाय ह पेट के फीजत ले, है नी, जब तक ओकर पेट ह पानी नहीं छुई, तब तक पानी नहीं पिए वो। कई झन गाय मन डबरी डबरा के पी देथे, जेकर पेट में गोलोचर रथे ना, त जब तक ओकर पेट ह नी फीजही, तब तक वो पानी नी पिए। पेट फीजही, नाभि फीजही, तभे पानी पीही ओकरे, है नी, गर्भ में गोलोचर रथे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर हिरन के पेट में कस्तूरी नी रहे, वो कस्तूरी अब्बड़ सेंट देथे, महकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जंगल में ओला सूंघही, अउ हिरन ह दौड़थे, एती तेती का महकत हे, ओकरे पेट के कस्तूरी महकत रथे। ये सब बात सुंदर। राजा कस्तूरी मृग के शिकार करत करत निकलत रहाय। अब भाई ओतका जीव जंतु हे तिहां हिंसक पशु घलोक रही, है नी? हिरन दौड़त हे, एती ले राजा कुदात हे, ओती ले। हाँ। अजी जंगल के राजा, जंगल के राजा, अरे बघवा आगे भैया, बघवा आगे भैया। पीछे से वार किए, पीछे से वार किए, राजा प्राण छूट गे भैया, प्राण छूट गे भैया। पीछे से वार किए, पीछे से वार किए, राजा प्राण छूट गे भैया, राजा प्राण छूट गे भैया। मेरे पापों से भर गई गगरिया। मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। नाव कागज की ऊंची लहरिया, नाव कागज की ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। नाव कागज की ऊंची लहरिया, नाव कागज की ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। तुम ही संभालो मेरे राम, तुम ही संभालो मेरे राम। लहरिया उतारो मेरे राम, लहरिया उतारो मेरे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिकार करे बर राजा निकले हे अउ हिंसक पशु सन में मुठभेड़ हो गे। भाई शेर हे ओहा, भाई नहीं, शेर के सामने में दूसरा का चलना हे। उठाइस पीछे से वार करिस, दबा दिस गला, खींच दिस गा, अब पेट भर लहू ल पी के रहा। हाँ, चलते चलिस वो जंगल के राजा। राजा के लाश परे हे, घोड़ा शिकारी घोड़ा हे, वापस आ गे। राजा वापस नहीं आइस, तब तो सैनिक मन खोजे लग गे कि राजा शिकार में गे रिहिस हे, वापस कैसे नहीं आथे। जाके देखथे त राजा के लाश परे हे। अरे, ये तो हिंसक पशु के शिकार हो गे जी। लाश ल धर के लानिस, तब तो सुमति रोए लग गे, मालिक, तोर बिना जीवन कैसे बीतही मालिक? आज मोर बेटा अनाथ हो गे मालिक, मैं का करों जोड़ी? रोए लग गे, पति के चरण ल धर के रोए हे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। रानी रोए लगे, पति के लाश ल पकड़ के दाह संस्कार होइस। पति के याद करके रोए अउ सुदर्शन ल देखे तहन मन शांत हो जाए। पुत्र ऊपर प्राण ओधा दे। देखो, माता पति बीत गे, जवानी अवस्था हे, तब ले लइका हे नी, त लइका ल देख के जीवन ल बिता देथे माता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माता के जीवन त्याग के जीवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने बेटा मन आजकल बाढ़त हे, तब कथे, "का कर देबो हमर बर?" अरे चाहतिस ते अउ पति बना लेतिस, हे नी? जवानी ला अपन कोहार करके तोर ऊपर ममता लुटा दिस, वो महतारी ल कथस का कर देते कहिके, चाहतिस ते अपन अउ पति चुनाव कर लेतिस वो। ए दे। ओतकी जुवान ओकर आत्मा दुखथे माता के, बेटा, मैं अपन, हे नी, जीवन ला तोर ऊपर निछावर कर देंव, आज मोर का कर दे कथस, ए का बात? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त कम से कम माता पिता जियत हे, जियत ले कम से कम ओकर सेवा करो। हव। कई झन मन बाई आथे तहन दई ल भुला जाथे। बाई आगे त दई ल भुला गे। दई कहाथे, रात दिन खांसत हथों, रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं ते। अउ बाई ल कहान दे, "चल न जी, वहां से आए।" "हाँ, चल बैठ, रिंग टूटे, कहीं टूटे, देखे जाए।" दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन हमन, कइसे? दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस, तेकर ले बिन बेटी बेटा करत हंव कहिके रो दिस ना, त समझ जा दुनिया म कोई देवी देवता ओकर सहायता नइ करे। अउ जे मन दई ददा के सेवा नइ करे, तिही मन अभी चिकमिकी बांधही नवरात्रि म। वह डोंगरगढ़ जाही, चलो बुलावा आय, अउ जा, उड़न खटोला म झपाबे मरबे रोगहा। देवी दर्शन करे ल जाही ते मरतिस, काबर मरथे? भाई घर में नांग देव भिंभोरा पूजे ल जाबे, वो माता के पहिली सेवा कर ले, तहन वहू हा, हाँ, वहू दुर्गा हा आशीर्वाद दिही। वो तो 9 दिन बर आय, अउ तोर महतारी जीवन भर बर, अउ 9 महीना ल तोल कोख में राखे रही, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करी, अपन नी खा के तोल खवईस पियई, कांचा म सुत के तोल सुक्खा म सुतई, कइसे? जहिजात के मालिक बना दीस, बर बिहाव कर दीस, तेकर ते नी हो सके त 9 दिन बर आहे दुर्गा तेकर होबे? वो गारी देथे, "गेट आउट रे, उधर जा के। तोर दाई के नी होय त मोर का होबे बेटा, उहू त मोरे चंद से।" अइसे कहि तिरस्कार करथे वो। तब, हई नी? त हमन हा सौंहत बोलत हे तेकर दर्शन नी करन, ओ ह डोंगरी डोंगरी म चढ़त हन पथरा के पूजा करे बर। तब पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं। हमन नी डोलन गा कहिके अइसे। हाँ, अभी उझारिस वो हा, वो समझ गे मोला कहाथे कहिके। ए दारी अउ करबे त अंग्रेज बताओ। अउ नाम नी जानहूं त लुगरा कलर ल जानहूं। कइसे? हाथ ऊपर सब ल टांगना हे, जोरदार ताली बजा। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। या इधर तो फ्री हो जात। हमन तो बगल वाला नहीं यार कहे। सबो ल भजना हे दादा, डोकरा हो डोकरा, छोकरी हो छोकरा। हाथ ऊपर जोरदार। जयंती नी देखे वो घासीदास के? दिसंबर में आही, वो चार झन खड़े हो जाथे, चाची नी की, चाची नी की। अब इहाँ काकरो ऊपर खड़े थोरे हो हे कोनो, सब ल ताली बजाना हे। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं, हाले नहीं। एक झन तो कान खजवात हे, से हमन तो हालत हन कही। हाँ, मैं देख डारे हंव, भोरहा मत रबे। ऐ नी, हाथ ऊपर सब ल टांगना हे। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। सुगुर सुगुर कथे, जुगुर जुगुर कथे। गाहू ता तो वो। तागा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे वो, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे वो, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। ओ, सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अभी तक सेवा करबे तब वो देवी घलोक दर्शन सफल होही। प्रातः काल उठ के रघुनाथा अउ माता पिता गुरु नावही माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। अउ इकर आशीर्वाद हो गे, तहन सब्बो दुर्गा मन आशीर्वाद दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात सुंदर। रानी के पति बीत गे, पति बिना जीवन अंधियार हे। रोए लग गे रानी सुमति। अब ये लीलावती में कोई फरक नहीं पड़े, पति मरे त लइका मरे, हमला का हे, हमला राज करना हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब पति के रहत ले मोर मन मर्जी नहीं चलत रहिसे, त नहावन होत हे दसकरम, ती दिन एमन षड्यंत्र बना डारे, ओकर मइके से सैनिक बलाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब मइके सैनिक बला कहे लगे, पिताजी, ना रहे बांस न बजे बांसुरी, ये महतारी अउ बेटा, ये दोनों ला रात में खतम कर दो। राजा तो मर गे, अब एकर रहत ले मोर बेटा स्वीकार नहीं करे ना राजा बनाए बर। तब वो सुदर्शने नहीं रही, अउ वो रानी नहीं रही, तब मोरे बेटा राजा बनही। ये बात पता लग गे मंत्री ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब मंत्री ला पता लगी, तब तो अर्धरात्रि के सुमति रानी कक्ष म जाके चिल्लाए लग गे, रानी दई, खोल। रोवत रहय रस रस, पति तो बीत गे हे। धनी बिना जग लागे सूना वो, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सूना वो, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना वो, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना वो, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना वो, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना वो, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। रोवत रहय, अर्धरात्रि के मंत्री जाके खटखटाए लग गे, रानी माँ, हेर न दरवाजा किहिस, खोलिस कपाट, देखथे सुदर्शन, दोनों जागत हे। कहे लगे, रानी दई, बड़ा शुभ समाचार हे। कइसे? आज रात के, हइ नी, तुमन ल मारे के योजना बना हे। कथे, कोन हा? कथे, तोर, हइ नी, छोटे सउत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लीलावती अपन मइके से, हइ नी, सैनिक बलवा हे, महतारी बेटा दोनों ल मरवाए के याचना करत हे, हइ नी, षड्यंत्र रचे हे, तुमन मरवा दूहू त ओकरे बेटा राजा बनही। कथे, का होइस? हाँ, मरवा दिही ते। मंत्री जी, मोर बेटा मर जही, मैं मर जहूं त का होइस? ओकरे बेटा राजा बना दूं। अइसन नहीं, हइ नी? बड़े पुत्र के रहत ले अयोध्या के गद्दी म दूसरा बइठ ही नहीं सके। अब अभी हमन ला उंकर से समझौता करे के जरूरत नहीं। तब चलो मोर साथ में, तुमन ला दोनों झन ला मैं बाहर निकालहूं नगर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, टिकेंद्र कुमार चुरेंद्र के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपए द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राजा मन गुप्त सुरंग कोड़वाए रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुप्त सुरंग, अइसने समस्या आथे ना, त मन गुप्त सुरंग से निकलथे। एला मंत्री ल ज्ञान रहा, उही सुरंग बल्ले मन निकले लग गे। अउ रात के घेरिन गा, हाँ, दरवाजा ल आग लगा दो महल, आग लगा दिन चारों डहर, कहाँ भागही? अइसे कहिके एमन जल के राख होगे कहत हे, एमन दोनों झन मंत्री के साथ में तीनों निकल गे, जंगल के राह पकड़ के चले लग गे जंगल के रस्ता। कहाँचो होय जीबो खाबो, कम से कम हमर राजकुमार ह जियत रही। भगवान अइसा समय बनही त अयोध्या के गद्दी का, कई राज के गद्दी ला प्राप्त होही रानी दई। सुमति रानी, मंत्री, हइ नी, आघू म सुदर्शन, तीनों चले लग गे, जंगल के राह पकड़त हे। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। चले लग गे, जंगल के राह पकड़े लग गे। त आश्रम बड़े रहे, बड़े जान होत बिहनिया, वो आश्रम में पहुंची त काकर आश्रम? गालव ऋषि महाराज। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भृगु ऋषि के चेला हे गालव ऋषि, अउ सबले उग्र चेला हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गालव ऋषि के आश्रम देखिस त उहां पहुंचे लग गे, हइ नी, प्रणाम करिन गुरु ल, प्रणाम गुरुजी। गुरुजी आंख मूंद के देखत हे, वो तो सब ला जानने वाला हे, भूत भविष्य वर्तमान सब ला जानथे। साधु मन आंखी मूंदथे तहन महूं रेसल करेंव गा, कते करे चिखली कहे, नी दिखे। भात खात सुतइया मन ला थोरे दिखही वो। ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। हमन कामे नइ करे हन त थोरे पा जबो रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गालव ऋषि अपन जान डारिस, लेकिन अउ कोनो ल नइ बताइस। काबर? अभी एमन ला छुपना जरूरी हे। अगर एमन ला बता देथों, चेला मन ला अउ साधु मन ला, एमन नगर नगर जवइया हे, अगर खुलासा होगे त एकर प्राण संकट में पड़ जाही। संत महात्मा मन कई ठन चीज ला गोपनीय कर देथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कहे लगे, हाँ माता, यहीं निवास करो, आश्रम में यहीं भजन पूजन करो। अइसे कहि दिस, मंत्री ल सहारा मिल गे, सुदर्शन ल सहारा मिल गे, हे नी? मोर इही पुत्र हे महाराज, इही मोर आँखी, इही कान। अब एकर प्राण के सलामती बर मेहा आए हँव तोर दरबार में, किहिस नी, कहे लग गे, कहे के जरूरत नइ हे रानी, मैं सब ल जानत हों, इहिंचे निवास कर। बनवासी भेष धारण करे हे, अउ उही आश्रम में निवास करे लग गे। त कई झन साधु मन जान डारिन ओला, ये तो फलाना देश के मंत्री हे, त एकर पुत्र परिवार इमन हरे का जी कहा, कथे नी होय, ये तो कलीब हे भइया, अइसे किहिस। कलीब मतलब नपुंसक। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। ये साधु मन के भाषा हे, कलीब, हे नी? ये कलीब हे, मंत्री रिहिस ते कलीब हे किहिस तेला सुदर्शन ह सुन डारिस। कलीब काला कथे एकर मतलब नी जानत हे ना सुदर्शन, लेकिन वो कलीब शब्द ल सुन डारिस। अउ कलीब सुनिस त कलीब, कलीब कहत कहत वो किलीम होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। कलीब ओमन किहिस, लेकिन अपन, हाँ, समझिस ओला का किलीम। अउ किलीम के उच्चारण, ए किलीम मतलब का होथे? काला किलीम कथे? ओ किलीम मंत्र जाप, बीज मंत्र हे काली के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माँ भवानी के बीज मंत्र हे किलीम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आबे भांची, हैं? हाँ, मोरो गिरहिक ला बनाहूँ त हाँसथो। हाँ, भावना साहू के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, तोर सद्भावना इसने लगे रहय। हे नी? अउ आबे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भावना कुमारी के सब परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। किलीम, अउ किलीम शब्द बीज मंत्र हे, हे नी, देवी के बीज मंत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो किलीम किलीम बोले लग गे सुबह शाम, ओकर मन में वो बसे रहय, किलीम मतलब का होथे, हे नी? वो अर्थ सोचत हे, लेकिन ओकर अर्थ बड़ विचित्र हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हे नी? अरे माता के मंत्र जपने लगे, भवानी प्रगट जी होती है। अरे सुदर्शन के भाग जागे, भाग जागे। अरे वर मांगने को कहती है। माता के मंत्र जाप के जी माता प्रगट जी होते हैं। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। ये बात हे, मंदिर जाए के जरूरत नहीं हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये मंदिर, ये मन मंदिर हे। हाँ, एकर ले बड़े अउ मंदिर नहीं पाते। कहाँ ईंटा पत्थर के मंदिर बनात रहे। बसा ले मन मंदिर में राम। सब भजन गात हे नहीं संत मन। ये मन मंदिर, एकर ले बड़े अउ मंदिर नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जेकर निवास करे, उही कर मंदिर बन जाही। तब बसा ले मन मंदिर में राम। बसा ले मन। बंद करबो का? ज्यादा रात होत का कथ? हमें उसने तो सुलबैहा तो हमें बोले के शुरू करें तुम्हें। हे नी, सब ला ताली बजाना हे जोरदार। बसा ले मन मंदिर में राम। बसा ले मन मंदिर में राम। बनेंगे तेरे बिगड़े काम। बसा ले मन मंदिर में राम। बनेंगे तेरे बिगड़े काम। बसा ले मन मंदिर में राम। बसा ले मन मंदिर में राम। बसा ले मन मंदिर में राम। ये मने मन में क्लीम शब्द ल बोले लग गे। क्लीम क्लीम बोलत हे, रोज दिनचर्या बन गे ओकर। क्लीम के मतलब का होथे? कोनो ल पूछे ल नहीं सकत हे। वो मन कलीप कहे रहय, कलीप मतलब नपुंसक। अब ये क्लीम शब्द ल पकड़ लिस ओ। अउ क्लीम शब्द बोलत हे, एक दिन आदि शक्ति ल प्रकट होना पड़ गे। कहे लगे, बेटा, दिन अउ रात हर सांस में मोर नाम जपत रथा। नव दुर्गे नव रूप मैया, सुंदर मधुर स्वरूप मैया, ओ मैया वो पूजे सो पाए वरदान। सब ला ताली बजाना हे। आज प्रथम दिन, एकरे सेती ये देवी भागवत के कथा हे। सुदर्शन, हे नी? एला देवी भागवत होथे, माता जी कथा होथे ना, तब देवी भागवत में, हाँ, सुदर्शन के कथा आथे। एकरे सेती आज पहली दिन हे, शुरू दिन, एकरे सेती, हाँ, देवी भागवत के कथा बोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कल तहन फेर शंकर जी धार उतरबो, हे नी? सब ला ताली बजा के भजन करना हे। नव दुर्गे नव रूप मैया हो, सुंदर मधुर स्वरूप मैया हो। नव दुर्गे नव रूप मैया, सुंदर मधुर स्वरूप मैया, ओ मैया वो पूजे सो पाए वरदान। ओ मैया वो पूजे सो पाए वरदान। नव दुर्गे नव रूप मैया, नव दुर्गे नव रूप मैया, सुंदर मधुर स्वरूप मैया हो। ओ मैया वो पूजे सो पाए वरदान। मैया हो पूजे सो पाए वरदान। प्रथम पूजा तोर शैल पुत्री माँ पूजा होथे। सबले पहली होथे ओ मैया, सबले पहली होथे। नव दुर्गे नव रूप मैया, सुंदर मधुर। कई जन तो तरी धारे, का करना हे बजाने या कहीं। एको कनी गहू त तो बनही दाई हो, गहू त मोरो बल होही, है नी? पहली डोकरा मन गा, ता गा, है नी? हेलो। दासो अंगुरिया के दाई, अरजी करत। ये पुराना हे, दुकालू राम नी गाए अइसन, है नी? वाह, ये में अब्बड़ पावर, ई सेवा हे असली। वो जस पचरा ल गाथे हो दुकालू। कइसे? असली सेवा कबे पुराना सेवक मन, सियान डोकरा मन गही। अउ ओमे 9 दिन ले नी खाए नी, सुते हे तेला उठ के भोजन पाना पड़ी। ये पावर हे सेवा, उही सेवा हे दादा। है नी, सिंगार जस पचरा। आजकल तो आज छट्ठी मन में चलत रथे। छट्ठी होथे काकरो घर तो लगा दे हे माइक वाला, "काली बघिया गे।" वो लइका बघिया जाही, संभालबे दो कहा, जेला पाबे तेला लगाबे। अइसे ओकर अलग-अलग पर्व हे। छट्ठी में काली बघिया गे कही त वो लइका नी बघियाही, त तो झगरा होथे रात के भदा भद दे दना दन दो। अब काली जेकर प्रगट होगे, छकाछक कटई बूता तो हे ओकर, उग्र हे। अब जेकर पाबे तेला वो चलाए के नी होय। आजकल हमन बड़ विचित्र कर डारे हन, है नी? शादी होथे तिहाँ दुर्गा भजन, हाँ, छट्ठी होथे तिहाँ वह कंकालीन ल चढ़ा दे हन। त एकरे सेती सब देवता मन घलोक पगला जात। बेरा ल कुबेरा गाबे दो कहा कही। कइसे? पहली देवता चघे त नवरात्रि च में, ओकर परब में, अउ आन दिन आ जाए नहीं, ते गांव के सियान मन डांटे, ते देवी देवता ते कहीं आज तोर परब में आबे, कहीं बिगड़े रहती ते बात अलग। अउ आज का, वह छट्ठी में जा रहे, तिहाँ चघ जाथे। कइसे हो गे? कथे, हमला थूमे नहीं दे, वो मंद पिए ही मरत हे, काला तोला हूम जग दिही हो। ये सब दुख के कारण हे नी। तब सेवा काला कथे, पहली पुराना सेवक मन गाए, सब ल गाना हे जोरदार, ताली बजा, है नी? दासो अंगुरिया के दाई, अरजी करत हूँ, केवला सरना तू। तुम्हारे हो माँ, मैया केवला सरना तुम्हारे हो माँ। दसों अंगुरिया के मैया अरजी करत हौं, केवल सरना तुम्हारे हो माई, मैया केवल सरना तुम्हारे हो माई। बालक बालक दाई मोर तोरे वो सेवका हे, डंडा वो सरना परनामे हो माँ, मैया डंडा वो सरना परनामे हो माँ। बालक बालक मैया तोरे वो सेवक हे, डंडा वो सरना परनामे हो माई, मैया डंडा वो सरना परनामे हो माई। खोली देबे, खोली देबे मैया, करे केवाड़िया, आए हवय सेवका तुम्हारे हो माँ, मैया आए हवय सेवका तुम्हारे हो माँ। खोली देबे, खोली देबे मैया, द्वारे केवड़िया, आए हवे सेवका तुम्हारे हो माई, मैया आए हवे सेवका तुम्हारे हो माई। मैया आए हवे सेवका तुम्हारे हो माँ। मैया आए हवे सेवका तुम्हारे हो माँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदर्शन हाथ जोड़े हे, निवेदन करे लगे, माँ, आपके दर्शन होगे, मोर जीवन सफल होगे। है नी? आशीर्वाद मांगे लगे, कहे लगे, बेटा, जा मेरा आशीर्वाद, है नी? अक्षय तुनीर दे लगे ओला, अक्षय तुनीर, धनुष अउ बाण। अब ये बाण में कभी तोर पराजय नहीं होय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। विजय धनुष, हाँ, विजय, दुर्गा जी दे धनुष ओला, कोन ला? सुदर्शन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जा, मोर आशीर्वाद, एक दिन तोर अयोध्या के राजकाज तोला मिल जाही, मेरा आशीर्वाद। अब अक्षय तुनीर दे विजय धनुष, ओमे पराजय होच नहीं सके। विजय धनुष माता के धनुष हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ऐसे आशीर्वाद, एक मंत्र जाप करिस हे केवल क्लीम, वहू ला जानत नहीं सो अनजान में, अउ जान सुन के भजबे तब कतका पावर हो। अनजान में कलीम शब्द किहिस तेला वो किलीम समझ गे, अउ किलीम के मतलब नहीं जानत हे, अनजान में वो जपे लग गे। तिहां दुर्गा जी प्रकट होके ओला अक्षय तुनीर दे सकथे, त हमन जान सुन के भजन करबो त हमन ला कइसे नहीं दी? हमन तो जान सुन के याचना करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कई झन मन जान सुन के देखावटी करके अउ बिगाड़ डारथे। हमन दुर्गा बइठाथन, नी जंवारा, एक घर जंवारा राखिन गा, अउ रेती बर गिन गाड़ी बइला में, अब बड़ा री बइला, रेती लानो रे जंवारा बोबोन कहिके। अब दू झन टूरा मन गिन, खन्नर, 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 घाघरा बंधा हे गिन, रेती जोरिन, अउ रेती जोरिन अउ आत रहय दू झन, अब बड़ा री बइला सादा सादा के, अउ दू झन बइठे हे, अउ रेती लानत रहय जंवारा बोए बर। दुर्गा माता कथे, "मोर जंवारा बोही कहाथे, रहा तो परीक्षा ले लेथों," कहिके निच्चट डोकरी बन गे, निच्चा, अउ घाव गोदार अउ माछी झूमत रहय, बइठ गे गा रद्दा में। अउ वो गाड़ी वाला मन आइस तहन कथे, "बेटा, महूं जाहूं, ई गांव बइठार लेना।" अइसे किहिस त वो पाछू में रहय ते कथे, "चल, इहां जंवारा बोए बर रेती लेगथन, तिहां घउही मउही ल बइठारत रह। चलो दा, ढनन ढनन माछी झूमत तेला नी देखत हे।" अइसे किहिस गा, गाड़ी दौड़ा दिस, "नी बने डोकरी, ये जंवारा बोए वाला रेती हे," कहि दिस गा। अघवा गे, दुर्गा माता कथे, "ले, ले, ले, नी बइठारत हे," कहिके आघू म वो 16 साल के छोकरी बन गे, अइसे दुपट्टा लगाए रहय, अइसे। अइसे, अउ छोकरी मन लगाही, डोकरी मन थोरे लगाही वो। अइसे, हाँ, अइसे चुंदी, बेग वेग, मोबाइल वोबाइल, अउ ओमन ला रुक कहिके नी किहिस, अइसे जाना हे कि इधर, अइसे अंगठा ल करथे, अइसे। अभी ते दिल्ली में जाबे, एको झन मैडम संघर जाही, ओती जाना हे नहीं, त अइसे करही, अइसे, अइसे। हमर गंवई गांव में अइसे कर देबे त झगरा हो जाबे। हमला ठेंगा देखाथस दुखही कही। अउ शहर में कहां च जाना हे त अइसने करथे, इधर जाना हे कही। अइसे रोकिस तहन तो वो पाछू वाला कहत, "रोक ना उधर, उधर जाहूं कहाथे," कि तहन वो तो वो बइला नी रुकत रहय, तेला खींचत हे, होर, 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 वो बइला नी रुकत हे, तेला खींचत हे, दोकहा। "कहाँ जाबे मैडम?" कहात हे, "भाई पास के गांव जाना हे।" "आ, आ," किहिस अउ अपन सांफी ल जठा डारिस ओ। वो पाछू वाला हे, सांफी ला। अउ डोकरी बर, "नी बने डोकरी, इहां जंवारा बर रेती लेगथन।" अउ वो छोकरी ला, वह सांफी ल जठा। आगू म बइठिस गा, अउ बइठिस तहन, "कहाँ जाबे?" किहिस, अइसे देखिस, मारिस कनपट लगा। मारथस, लहू धार ला लगई। ये लहुट के देखिस, तोला बइठारे हे ना, मारत, भदा भदा हुल दिस। अब प्रगट होगे गा बघवा वाली, त गा। कइसे? मोर जंवारा वांवारा मत बोबे, नी जे दूहूं तोला किहिस गा। काबर दाई? आघू म डोकरी रिहिस तेला कइसे नी बइठारे दो का? अउ छोकरी देखे तहन सांपिन जठाथे। मोर जंवारा वांवारा मत बोबे, तोर मन में सद्भावना नहीं। कइसे? अइसे किहिन ओमन हाथ जोड़ लीन गा, दई, हमला झन खाबे, जंवारा ल बोन दे, आज ले मैं कोई छोकरी ल नी बइठारों, जतका डोकरी ते सब ल हॉस्पिटल लेगहूं किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आज ले जतका डोकरी तिकरे सेवा करहूं मैं हा, फेर हे नी हमर जीव झन ले, वो तो शेरा वाली हे ना। तब शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ हो। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? जिसको तुम्हारा हाथ वो दुख पाए। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? जिसको तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों? शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अक्षय, हे नी, तुनीर, धनुष दे दिस ददा। वो अक्षय, हाँ, तुनीर के बाण सिराय नी, ना धनुष से जो बाण निकलही, वो पराजय के मुख नी देखे। विजय धनुष से वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वरदान मिलिस ओला, हे नी? अब सुदर्शन महाराज गालव ऋषि के आश्रम में आके कहे लगे, महाराज, मोला भगवती माता के दर्शन होय, धनुष प्रदान करे हे। बेटा, ये तोर जीवन के सबले बड़े वरदान हे, हे नी? अब एकरे बल में तोला अयोध्यापुरी के राज ल जीतना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हर कोई ऊपर एकर प्रयोग नी किए जा सके, हे नी? साधारण मनसे ऊपर अनहित करे बर एकर प्रयोग मत करबे कथे। हव गुरुजी। सुंदर, उही समय में कांसीपुरी में कांसी नरेश के बेटी शशिकला, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कांसी नरेश के बेटी शशिकला के स्वयंवर के याचना होइस, अउ स्वयंवर के निमंत्रण राज राज में देके त एक ठन कार्ड अयोध्यापुरी में झलोक दिन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो युधिष्ठिर कहाथे रे, कांसी नरेश के पुत्री मुही ल वरण करही, पहिली मनपसंद वर चुनौती करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा राठी म परंपरा रहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गालव ऋषि ला संत महात्मा के नाम से निमंत्रण दे बर राजा कांसी नरेश पहुंचिस। अउ पहुंचिस तब कार्ड ल दिस अउ कहे लगे, गुरुजी, आप आशीर्वाद दे बर उहां पदार्पण करहू कांसीपुरी में, हे नी? अउ चेला मन ल झलोक ले आहू, संत महात्मा मन रही, सबके आशीर्वाद से मोर बेटी के, हाँ, स्वयंवर सफल हो जाए। अइसे किहिस तब भाई चेला तो सुदर्शन झलोक हरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ चले लगे साथ में, गालव ऋषि कथे, सुदर्शन, चल मेरे साथ, हे नी? वो जानत हे उहां का होही तेला। संत महात्मा मन दूरदर्शी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदर्शन ल लेके कांसी नरेश के दरबार चले लगे संत के, हाँ, बगल में ओकर आसन में हो बइठे सुदर्शन। अउ सब राजा बइठे, नेगी जोगी पांड़े प्रधान। अउ ऐलान होइस गा, सुनो सुनो, कांसी नरेश के सुपुत्री शशिकला, जतका भी स्वयंवर में राजकुमार आए हैं, मन इच्छा वर चुनौती करेगी, जिसके गला में वरमाला डाल देगी, वही, हाँ, राजकुमारी का पति हो। ऐलान हे। अउ जयमाला ल धर के कुमारी चले जात हे, अइसे धरे हे जयमाला। एक लाइन पुर गे, एक झन अइसे रेंगे ल धर, हाँ, डार, डार, तोरे म डारही दो, कहाँ मन पसंद रही त डारही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जयमाला हे, अपन पसंद आही सब ल देखही, पसंद आही तब एक घांव नहीं, तीन घांव घूमही। जे पसंद आही तेकर ऊपर डालही, अउ पसंद नहीं आही त नहीं डालही। ये दे। त जे पाय ते कहा, हाँ, नहीं डाले उसन। अउ शशिकला एक लाइन पूरा होगे, एक लाइन पूरा होइस तब तो कांसी नरेश के पत्नी रोय, मोर बेटी अइसने म कुंवारी रहि जाही तइसे लागथे दई। एको झन राजकुमार उसने जी जतका हे ते हुड़मुड़हा सही दिखथे कहे। राजकुमारी अब्बड़ सुंदर, लक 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 लक, मेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, वह डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक हो गे ते मन। हो, ते जान दल्ली म भी रेंगत होही। हाँ, मोट मोट के मन। खाना खा लिए, कतनी खाही, दू खाही, आधा रात हो गे ते। वो डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भांवल काट डारथे, हाँ, देला। शहर मन में हम देखेन तेला बतात हन, हाँ, भांवल। ई पाबे ते छोकरी हो छोकरा, ओला मुड़ देबे ता, वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल एला मुड़ दिही, अउ मुड़ दिही ते मुड़ दिही, सोहा ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। अउ ओला रंगई रंगई जी नी जुड़ाय, है नी? हाथ दे में लगाथे, का कथे? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जा, उसने देखथों त कहि देथों, "घुदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहा गा मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। कइसे? कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अई अब्बड़ सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप। तो फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर। अब बिरबिट ले कारी हे, गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही। कइसे? वो तो गड़बड़ हो गे ददा। ये तन ला ते कतिक सजाबे। ये तन ला ते कतिक सजाबे। ओ, तन ला ते कतिक सजाबे। ये तन ला ते कतिक सजाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। लगन के ते मर जाबे, मर जाबे। जय हो। ये तन ला ते कतिक सजाबे। ये तन ला ते कतिक सजाबे। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। अउ सरगल के ते मर जाबे, मर जाबे। ये तन ला ते कतिक सजा। ये तन ला ते कतिक सजाबे। ओ, तन ला ते कतिक सजाबे। ये तन ला ते कतिक सजाबे। फालतू सजावटी नहीं, भगवान बना हे, है नहीं, अउ फेस हे ते हिसाब से मेकअप करो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मेकअप काला कथे? मेकअप कमी हे तेला पूरा करे के, त पूरा हे तेला अउ कमी कर देथे आदमी, है नी? भाई गोरा नारा सब बना हे, अउ सबले सुंदर हमर भारतवर्ष के मन, ज्यादा गोरा नहीं हे ना, ज्यादा काला नहीं हे। एक ठन खिलाड़ी आय वेस्ट इंडीज के, वेस्ट इंडीज, बिरबिटा करिया, दांत भर चक ले दिखे अंधियारे चिता। कइसे? अब एक ठन अफ्रीका का, वो तो चुंदी तक पंड़रा, सरकारी बरहा सही। तगा, सेठरा, घेसरा मछरी सही। सबले ज्यादा सुंदर हमर भारतवर्ष के मन, ज्यादा गोरा नहीं हे, ना काला नहीं हे, सांवरापन। हमर भगवाने मन सांवरा हे उसने। तगा, है नी? मेरे सांवरे सनोने गुरुजी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। मेरे सांवरे सनोने गुरुजी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। मेरे सांवरे सलोने गुरुजी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। मेरे सांवरे सलोने गुरुजी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। आँख वालों ने है तुमको देखा, कान वालों ने तुमको सुना है। आँख वालों ने है तुमको देखा, कान वालों ने तुमको सुना है। आँख वालों ने है तुमको देखा, कान वालों ने तुमको सुना है। आँख वालों ने है तुमको देखा, कान वालों ने तुमको सुना है। मेरे सांवले सलोने गुरुजी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। मेरे सांवले सलोने गुरुजी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। तेरा जलवा कहाँ पर नहीं है। तेरा जलवा कहाँ पर नहीं है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुदर्शन महाराज गुरु जी के बगल में बइठे हे। जतका राजकुमार गे रहय ते मन ला सब ला देखे लग गे। नशाबाज ह काला बने रही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जतका राजा गे रहय उहाँ ते मन कइसे हे? नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त उहाँ मन इच्छा वर प्राप्त करना हे कुमारी ला। वो घूमत हे, ओकर पसंद आही ती बात हे। अउ उसने बात ही बस्तर में अउ हे। अभी भी चलत हे वो बस्तर में। हमन कीर्तन बोलत बोलत उसने चल देन बस्तर, कोंडागांव, परसागुड़ा गेन, केदार कश्यप घर, बलिराम कश्यप मंत्री, तहन उधर खुसर गेन ददा, ओती हल्बी भाषा चलथे। ओले सरा, ओले सरा कथे सब। ओले सरा मतलब इधर सरक जा कहे। हल्बी भाषा हे। हमन कथन इधर आ जाओ, सरक जाओ। त उधर ओले सरा कथे, मतलब इधर आ। अउ कीर्तन बोलत बोलत चल देन, त रोडे रोड में बने हे। तहन बगल में सब लिंगोटी वाला हे। अब बड़ बड़ फरसा भी धर रथे, कीर्तन सुने लही फरसा धर के चलत रहय, ले, हाँ, चलो आरती जलाओ कहाँ, टंग ले उठ जाय फरसा ल धर के, अउ चलन दे कहाय, त हमन एती नी देखन, एला देखन, का ठिकाना हे बाबा, इकर गोंदैया मन के, सही नहीं? त सात पारा कथे उधर, सात पारा, रात के आबे त उहाँ नाका वाका, इकर नाका हे ना, तुम्हर गांव के पार अइसे, उधर रोड में नहीं हो, वो नाका बंद रही, तेला खोलइया नहीं रहा। ते गाड़ी ल उतार, तिही खोल, ते लगा, बंद कर अउ जा। उहाँ ड्यूटी रही ते ढीस दिही उधर। अइसे उधर चल दे, वह बस्तर इलाका गए। त उधर ठन नियम हे कथे, कोनो छोकरी के पसंद आगे नहीं छोकरा, पान के एक मुटका देथे कथे। हाँ, कोनो मान लो छोकरी कोनो छोकरा ल पसंद कर डारी, त उठा के मुटका मारही ओला। जवान छोकरी एक मुटका मारही, अब सही किली बिली नहीं होबे जी। अलकरहा मारही त, भकाक ले मारही, ते कइसे मारे रे, जबरन के ते मारे ल गे नहीं, तहन फंसे, ते शादी होही ओकर संग तो। उसने राज में चल दे रहेन हमन कीर्तन में, बताइन, हमर डहर त इसने होथे गा, अइसे किहिस गा, मैं केहेंव भले मार खा लूँ रे, कोई नहीं उठना। का ठिकाना हे बाबा? अई नी? ए देह बने बजाथे रे, कहीं भक ले दे दी, का ठिकाना? त हमन दुए चार दिन रहेन उहाँ ले, नहीं भैया, अब समय नहीं हमारे पास, हमन काय के सेती भागत हन, तेला हमन जान। का ठिकाना हे गा? भकाक ले दे दी त। अई नी? भले बर बिहाव नहीं होई, मार तो खाबे जबरन के। हे नी? अब एक दिन मारही, दू दिन मारही, अउ जे दिन ले रबे, ते दिन ले रोज मारही, थोरे सहिबे। एको दू मुक्का घुस्सा म दे पारे, फंस गे, खतम हो जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।